ए जी, मम्मी जी फोन करके पूछी थलती ना कि भाईबा रखिया बनाई में कितना पैसा दिलथू। तो कितना तू बता दिलहु? अरे वो इतना बतैलथी ना सब दिका जी कि हमरा झूठ बोले पड़ गेलै। उ कहलती कि बड़की गोतनी के 5100 रुपया भाई दिलथू है, छोटकी गोतनी के 2500 रुपया दिलथू है, तो हम झूठ बोल देलिए। कितना झूठ बोल दिलहु? हम कह देली कि 11,000 रुपया हमरा मिलले है। मिलले 1100 आ सीधे एक सुना बढ़ा के 11,000 कर दिला। तो का करी जी, फिर और तो बाद में झूठे झूठे बोल ही के हलो तो 1,10,000 कर देता है। तू ना ना समझम जी, बाद में कहा थी कि इतने काहे देल थू, जो ए तोर परिवारवा से ज्यादा अच्छा ना ओखनी के परिवारवा है, वही गुने कह देली। हे मम्मी फोन करके अगर तोरा पूछता थू ना तो कह दियो कि हाँ 11,000 मिल रही है। ना, हम तोरा तोर सास के मैटर में हम ना पड़े वाला हियो। हे गोड़ परी थियो, कह दिया हूँ। जी ना, वो हम ही तोरा गोड़ पड़ी थियो। कल है दीदी जाए वाला है, आज हम कह दे कि हाँ मम्मी 11,000 मिले है, तो सीधे कल है कहते कहीं रे मौगी के मिलो 11,000 तक कम से कम बहनियों के कामन सो दे ही। ई चलते हम ना झूठ ना बोलबो, जे हो जे ही कह देबो। हम तो अब कह देबो कि कुछो ना मिले, 1100 तो दूर के बात हो। कह दिया ना जी, कहता थी ना कि झूठो झूठो कह देलक। तू और तोर सास समझता थू, हम ना कुछ बीच में बोलबो। ई चलते निश्चिंत रह आ कुछ ना कह, चुप रह, बेकार समय लॉस करी था।